अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवां मोहम्मद पहर शामिल करूँ था हिन वक्त जो खबरों। नाज़रीन, रानीपुर में एवरशाइन ग्रुप ऑफ कॉलेजेस कैंपस में आलमी मयार मुताबिक ॿारनि जी तालीम ऐं ज़हनी आज़माइश लाइ ॿियो इम्तिहानी सेक्शन वरितो वियो। कॉलेजेस कैंपस इंतज़ामिया ॿारनि खे मुस्तक़बिल में कारआमद ईंदड़ लाड़नि बाबति ऐं मालूमात ॾिनी। वधीक तफ़सील ॿुधंदा सिंध ऑनलाइन टीवी जी रिपोर्टर रहीम सोलंकी जी हिन रिपोर्ट में। रानीपुर शहर सॼे मुल्क में तालीमी इदारनि के हवाले से मशहूर है। अज असी एवरशाइन ग्रुप कॉलेज जी रानीपुर में मौजूद आहियूं, जिते टर्मिनल जा इम्तिहान पिया हलन। अचो तो उन ॿारनि खां पुछंदासीं त उन कहिड़ी कहिड़ी तैयारियूं कयूं। इलाही थैंकफुल आहियां एवरशाइन ग्रुप ऑफ कॉलेजेस खे। उन्हनि असांखे एॾी हेल्प कराई आहे। इंटर पिक्चर में उन्हनि असांखे 200 MCQs जा एंट्री वांगुरु MCQs ॾिना आहिनि, जीअं असांखे एंट्री में पहिरियों ई क्लियर करण में इलाही हेल्प कई आहे। हे सेकंड टर्म रखियो वियो आहे। इहो जेको आहे सो तक़रीबन 200 MCQs हर सब्जेक्ट जा जेके आहिनि असांखां वरिता पिया वञनि। बेहतर माहौल आहे, उस्ताद जेको ॾिए थो वग़ैरह वग़ैरह इलाही बहितर आहे। पाणी वग़ैरह बि ॾेई था वञनि, उस्ताद बहितर आहे। उस्ताद खे खाइण पीअण जो बि बंदोबस्तु आहे, इलाही बहितर आहे। एवरशाइन कॉलेज ग्रुप के मां थैंक यू थी चवां त उन्हनि असां लाइ एहो प्लेटफॉर्म प्रोवाइड कयो आहे, त असांखे काफ़ी हेल्पफुल थियो आहे। जिन हिकिड़ो बहितरीन जदीद तरह जी जेको आहे सो टेस्टिंग सिस्टम खे हिते इंट्रोड्यूस कयो आहे, इंडक्ट कयो आहे कैंपसिस में। सभिनी कैंपसिस में ईअं MCQs हर सब्जेक्ट जा साइंटिफिक ऐं नॉन साइंटिफिक सब्जेक्ट जा सभिनीनि जा MCQs 200 करे साईं वरिता विया आहिनि। ॿारनि खां वठूं था पिया। वधीक खबरुनि अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।